यो जो अपना विधायक है नलवाड़ा, जो इस ताईं तो एक बात कह दी इसने, दो चपड़ासी तेरे लगा दूंगा, डाकम डाक हो रहा, बता भाई। अरे के यार, चपड़ासी भी ना रहण दे। मूंग का मामला हो, मूंग वाला तो मन्नै रणबीर गंगवा जी को दिखाया था चुनाव से पहले, और टीवी डिबेट के सामने। मैं यो देख ले, अर या बराबर में लुदास आळां की पर्ची देख ले। लुदास आळां के तो 1 किल्ला में 9 मण की पर्ची ले रहे मूंगां की, और यो 350 किल्ला में 8 मण की पर्ची ले रहा। बताओ भाई, बता कितनी बड़ी बात है। उसका भी समझ में कोनी आई, आखिरी में उसने नू कहनी पड़ी, खट्टर साहब तै पूछूंगा। यो आदमी नू कह, मैं वीसी। अरे चाला हो गया भाई, चाला हो गया। एक अनपढ़ गंवार आदमी उस कुर्सी में बैठ गया सिफारिश तै। अगर तन्नै यो वीसी जमा ईमानदार लागे तो कसम खा ले और इसने राख ले, हम भी मान लेंगे। गीता बहादुर की मुख्यमंत्री कसम खा लेगा, ईमानदार है, मान लेंगे भाई। नहीं, और जिसने किताब उठा के नहीं देखी, वो सब तो अगले पासै। जो वीसी लाग रहा है, इसने एक भी रिसर्च नहीं कर रखी, एक भी रिसर्च, और फर्जी अवार्ड लिया। उस अवार्ड का पर्दाफाश भी हमने करा था। क्यूकर करा? यो अवार्ड लेके पहले दिन आया, इसने फोटो लगाए, अगले दिन हमने बेरा पट गया कि भाई ग्वालियर यूनिवर्सिटी में तै अवार्ड मिला है। मैं भी पहुंच गया, मैं भाई कै रुपया मिला है? बोला 5000 में मिला है। भाई साहब क्यां का ए ले लो चाहे। फिर मैंने सोचा मैं क्यां का लेऊं, तो एक साथी ने सलाह दे दी, तू प्रगतिशील किसान का ले ले। मैंने प्रगतिशील किसान का 5000 रुपया में लिया भाई साहब अवार्ड। अखबार में फोटो आया, मंत्री सम्मानित करना आया मध्य प्रदेश का। और यो पहले दिन वहां से लेके आया 5000 में, मैं अगले दिन लेके आया। और हमने उस टाइम पर भी बताई, मोल ले रहा है भाई 5000 रुपया में। और यो आदमी नू कह, मैं वीसी। अरे चाला हो गया भाई, चाला हो गया। एक अनपढ़ गंवार आदमी उस कुर्सी में बैठ गया सिफारिश तै। और वो जो पढ़े लिखे प्रोफेसर हैं, अच्छे प्रोफेसर हैं, उनकी बदलियां करता है, टॉर्चर करे। एक बात और बताऊंगा आपने, मैंने दिव्या का एक मामला बताया था, जब वो एक्सपायर कोनी हुई थी, वो मेरे धोरै आई थी बेबे, नू बोली, हमने तंग कर रहा भाई, हमारा बीपी हो गया, हम बहुत परेशान हाँ। और भाई कदे भी किमे हो सके है, वो मर गई। और कदे कोई भाई इस बात ने झूठ मानता, मंदिर में बड़ के नेम कर सका भाई, मंदिर में बड़ के नेम कर सका, हाँ, इसी के कारण मरी है। और दो तीन प्रोफेसर और लाइन में है, आपने बता दूं मैं, बीपी 250 250 जावा है उनके, चार चार गोली लेवा जब जाके जी रहे हैं, इस वीसी के कारण भाई, इस वीसी के कारण। नू बताओ भाई, जब कपास की रिसर्च करने वाला, गेहूं की रिसर्च करने वाला खुद बीपी की गोली लेके सोओगा तो क्यां की रिसर्च करेगा भाई? क्यां की फसल का बढ़ाओगा, क्यां की औसत बढ़ाओगा? घणे ऐसे मामले हैं, चाहे पेड़ कटाई के मामले हो, पेड़ काट के भी बेचे भाई, हमने आरटीआई लगाई। चाहे मूंग का मामला हो, मूंग वाला तो मैंने रणबीर गंगवा जी को दिखाया था चुनाव से पहले, और टीवी डिबेट के सामने। मैं यो देख ले, और या बराबर में लुदास आळां की पर्ची देख ले। लुदास आळां के तो 1 किल्ला में 9 मण की पर्ची ले रहे मूंगां की, और यो 350 किल्ला में 8 मण की पर्ची ले रहा। बताओ भाई, बता कितनी बड़ी बात है। उसका भी समझ में कोनी आई, आखिरी में उसने नू कहनी पड़ी, खट्टर साहब तै पूछूंगा। बता भाई, कमी रहगी के? अरे सबूत देण लाग रहे चोरी के, जमा सरेआम इस आदमी ने चोरी कर रखी है, और फिर भी इस आदमी ने हटाण के बजाय एक बार दोबारा बना दिया। एक मामला नहीं इसका, अगर अंदरूनी इसकी पोल खुले तो ऐसे ऐसे मामले हैं कि अगर वो बाहर जनता में आ जा तो मैं नू मानूं जनता इसका लठ मारेगी। और फिर भाई बात सुन लो, मैं वीडियो भी देखूं था पीछे जब धरना चाला था, कुछ लोग जो है ना इन धरनों को जात पात पे ले जाने की कोशिश करें। मैं मुख्यमंत्री जी ने एक बात बताना चाहूंगा कि भाई साहब सारा एक काम जात पात पे ना ले जावे, एक आधा काम गद्दारी भ्रष्टाचारी से भी देख लिया करे। अगर तन्नै यो वीसी जमा ईमानदार लागे तो कसम खा ले और इसने राख ले, हम भी मान लेंगे। गीता बहादुर की मुख्यमंत्री कसम खा लेगा, ईमानदार है, मान लेंगे भाई। और मैं तो एक बात कहूं भाई, बात सुनो, कंबोज बिरादरी में घणे ईमानदार प्रोफेसर है भाई, घणे एंडी एंडी प्रोफेसर हैं, उनने लगा दो इसका बेड़ा, इसका बेड़ा गर्क कर दो, उनने लगा दो भाई, इस बैरी गाड़ ने उठा दो आड़े तै। मैं तो कहूं कि इस यूनिवर्सिटी के अंदर गजब गजब के प्रोफेसर हैं, गजब गजब के करड़े ईमानदार, कईयां के नाम बेरा मन्ने भाई। अरे इसने हटा के उनने लगा दो। हमने तो यूनिवर्सिटी का भला चाहिए, किसानों का भला चाहिए, स्टूडेंट का भला चाहिए भाई। अरे ईमानदार आदमी लाग जाने तो या यूनिवर्सिटी वर्ल्ड में नंबर 1 आवेगी। और चाहे यो रह गया या इस पर का और आ गया, तो मैं स्पष्ट एक बात बताऊं, इस यूनिवर्सिटी को हिसार की यूनिवर्सिटी भी नहीं छोड़ेंगे भाई साहब, बर्बाद कर देंगे। नोट कर लियो मेरी बात। और शामिल रहोगे रणबीर, यो जो अपना विधायक है नलवाड़ा, जो इस ताईं तो एक बात कह दी इसने, दो चपड़ासी तेरे लगा दूंगा, डाकम डाक हो रहा, बता भाई। अरे के यार, चपड़ासी भी ना रहण दे, बोला दो चपड़ासी तेरे लगा दूंगा। और मैं उस विधायक ने कहूँ, पक्की बात है भाई, कदे कोई झूठी मान रहा हो, कई विधायकां ने कह ली इसने ये बात है, तेरे दो लगा दूंगा जी, तेरे तीन लगा दूंगा, तेरे गार्ड लगा दूंगा। वो भी दो चपड़ासियां लालच में आके अणसीधी गद्दारी कर गया भाई, चाला हो गया, उसका नहीं लगा हुआ एक भी गार्डियो। कितनी बड़ी बात है, 35-35 लाख में प्रोफेसर लगाए हैं। मैं इनको जिस दिन हटेगा, 20 आदमी खड़े करांगे आड़ै, तो न्यू बताओगे हम इसने रुपये दे के लाग रहे हो, रुपये दे के लाग रहे हैं भाई साहब। देखो भाई, ज्यादा टाइम ले लिया, माफी चाहवां, लेकिन तकलीफ इतनी है इस बात की। और कदे ये न्यू सोचते हो आदमी कोनी आवे, आदमी बहुत आवेंगे, जागरूकता ल्याणी है और बताना है घर घर जाके भाई यो मामला है। निरा नरी बरखा की लड़ाई कोनी, इस यूनिवर्सिटी की लड़ाई भी है जिसमें यो माल पाणी खाण लग रहा है। और भ्रष्ट आदमी किसी का कोनी हो भाई, उसका ना जात होवे ना उसकी धर्म होवे। भ्रष्ट आदमी का तो सबने विरोध करना चाहिए, चाहे कोई हो। बहुत बहुत धन्यवाद।